तो क्या हाल बा भाई लोग। तो उम्मीद करते हो सब बढ़िया बन जा रहे हो। सब हमारे चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बतला हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के एगो सबके बीच बहुत बड़ खुलासा भइल बा, एकदम खतरनाक मर्द खेसारी भैया के टीजर आ गइल बा सबके बीच में। एकदम जाइन जा देखी जा महाराज, एकदम देखी जाइए स्क्रीन पे थंबल उनकर खेसारी भैया के कमरिया लॉलीपॉप एकदम खतरनाक महाराज आ रहल बा टीजर। एकदम सारे गो हम भोजपुरी से एकदम मर्द लेके राजा राम मूवी में कई तीसरा सॉन्ग एकदम गार्दा को के आवत मर्द। अब का हमरो सबसे कहीं एकदम जौना तरीका से सॉन्ग के शूटिंग भइल बनू, अब का हम बतलाई मर्द खेसारी भैया के कमरिया लॉलीपॉप एकदम खतरनाक मर्द आवत खेसारी भैया के। खेसारी भैया के जवाब नहीं खे। अब का हम मर्द लगे कहीं दोसर जना का बतिए मर्द। once more खेसारी भैया के शुभ अवसर पे बार टीजर रिलीज भइला, एकदम छठ पूजा के शुभ अवसर पे टीजर रिलीज भइला कमरिया लॉलीपॉप एकदम खतरनाक मर्द बा। खेसारी भैया के जवाब नहीं खे। अब का हम तो हम लोग बतलाई मर्द खेसारी भैया के दबावे खातिर दूसरा जन्म पर जे कह दियो जिन तारा के टारगेट लेते ना खेसारी भैया नु के कह दियो दूसरा कहां से आते हैं जन्म लग जाए। ठीक बा मर्द अपन आपके ब्यास बुझला उ ब्यास तो मर्द धनास खत्म बाय बाय टाटा बने। हां मर्द खेसारी भैया के बड़ा शुभ अवसर पे मर्द लेके कमरिया लॉलीपॉप एकदम खतरनाक आइल बा मर्द लेके। व्यू के जवाब नहीं के, व्यू एकदम रेल ले बा मर्द गार्दा को के मर्द। हमारा बुझाता 9 नवंबर के ना तो 8 नवंबर के एकदम सॉन्ग छूट जाए एकदम फुल मर्द लेके कमरिया लॉलीपॉप एकदम मर्द जौना तरीका से सॉन्ग के शूटिंग भइल बा एकदम डेंजर भइल बा मर्द। का हम तो हम कहीं मर्द खेसारी भैया के दबावे खातिर दूसरा जन्म लेवे के पड़ जी कह दल हम लोग मर्द खेसारी भैया के एकदम आ रहा एकदम खतरनाक सॉन्ग मर्द। छठ पूजा खाली बीते दो ना देखो ओकरा बाद खतरनाक एकदम सॉन्ग अभी शूट करके धइल बा आ रहा एकदम खतरनाक मर्द लेके। का दोसर जना बतिए मर्द अपन आपके ब्यास बुझलन ब्यास ना तो मर्द धलास बने बाक मर्द खेसारी भैया के तोरे बस के बात बता देबो।